माँ, छोड़ दे बस, मैं मरूंगा जाके, बस छोड़ दे। तू जा कित गई? अरे, क्या हो गया, क्या हो गया बेबे? बेबे, कोई काम सै ना तो मन्नै बता दे, मेरे छोरे नै नी। बुआ, मैं काम की कोनी कहंदी। और बेबे, तू तो ऑर्डर चलाण लागी के मैं? इसमें ऑर्डर आली कौन सी बात होगी? वो सवेरे तो कॉलेज में गया था, लेकिन दिन में मन्नै देख्या था खुद अपनी आंख्यां तै, घर तै बाहर गया वो। देख लिया भाई, इब लगता है काम काम की कहा करदी, इब चोरी भी सिर लगाण लागी। अरे तेरा बाबा ताईं चा दे के आया होगा ना? दे के आया था बाबू, 6 बजे सी। अरे तो 6 बजे दे के आया था, 9 बजण नै जा रहे सैं, के होता एक चा तै? तो बाबू उरै आके ही तो पीवेगा, आण आला ही होगा ये बाबा। भाई बूढ़ा आदमी सै, कम तै कम चार पांच चा तो देणी ही चाहिए दिन में। ठीक सै, तो ये पी लेगा आके। हाँ, कह दे बोड़िया नै बना दे। अरे भाई किशन। बाबू, आ जा। गैल तो भाई उसनै नोहरे नै ठीक करवा, कुतड़े तंग करें हैं रात नै। छड़ी लगाई थी रे बाबू ते। भाई छड़ियां नै कोन छोड़े योगी। अरे योगी, इब का भाई, या सरसम का पैसा आ गया है, फिर जाली लगवा देंगे चौगरदे। अरे एक बार भैंस नै ढंग तै बांध्या करो भाई। हाँ, ढंग तै बंध रही थी भैंस तो बाबू। खुलागी, तंग कर दिया, वाल बांधण सै, ध्यान रख्या करो। माधो बांध के आई थी। बांध के तो आई थी। बेटा ढंग तै बांध्या कर देख के। भाई कोई सा बांधो, पर उननै ढंग तै बांध दे, मेरे के काबू में आवैं सैं ये भैंस। वा भैंस भी इसी है बाबू, मरखणी है, मारण आवै है वा। अरे के मैं मरखणी कोनी भाई, डांगर तो सारे इसे हों हैं, थोड़ा बहुत तो झिझक आएगा। झिझकै कोनी बाबू, आ मरखणी सै अर मारण भाजै सै। कल मेरा ही पां काट दिया हुंदा। ये तो बेटी डांगर ढोर नै खोलत के में डंडी डंडी साथ राखणी चाहिए, मार दे धमका दे। भाई योगी, सुबह सुबह बहू के गेल्या तू जाया कर। ठीक सै बाबा, काल तो मैं चल्या जाऊंगा। मैं तो सिरसों की लावणी जब बखत तक खेत में निकल्या करता, इब गेहूं की बचगी, वा तो रैपर तै ही करवाणी है। अरे खेत में भाई पाछै चल्या जाया कर, सवेरे जाके न्यू सै बोड़िया साथ मदद करवा दे, एकली काबू में ना आवैं डांगर। ठीक सै बाबू। हाँ, अरे न्यू करो, वा चर चुर ली होंगे, जाकर खूंटे खाटे बदल आओ, उनकर पाणी प्या आओ, जाओ दोनों जणे। भाई किशन, हाँ, खेती नै डांगरां नै तू भी संभालता रह्या कर, ये बाळक सैं, इननै ना बेरा इतना। संभालूं तो सूं ए बाबू, अर फिर योगी कोई बाळक थोड़े है, तो स्याणा हो रह्या सै, इतना तो आइडिया उसनै भी सै। मन्नै ये बाहर भीतर के भी काम हो जाए हैं, वे भी तो करने रहे हैं। अरे पिंकी का फोन भी आया था के किशन आजकल में? ना बाबू, इब सिक तो ना आया, कई दिन पहले आया था जब होई थी बात। भाई कोनी बटेऊ गया पाछै छोरी नै तंग राखैं सैं उसके सासू सुसरे। हाँ, तंग तो राखैं बाबू, लेकिन के करां, इब अपणा हाथ में तो कोनी किमे। तो भाई टाइम सा काढ के तू कर ले फोन उस धोरै। करूँगा बाबू, सांझै करूँगा। ठीक सै तो भाई। इब तो मैं चा पी के खेत में जाके आऊँ हूँ, इतना योगी आ ज्या नोहरे में तै, रोटी बणा दे, फिर रोटी खा लिए तू, हैं? ठीक सै, खा लूँगा। मैं खेत में चक्कर मार के आऊँ हूँ, देखां कितना काम बच रहा है। कर आ भाई। ध्यान तै कदे चमक जाया। चिमक ली, न्यू झिझकैगी तो पार पड़ ली, फिर या कने भी को लागण दे ना, दे देगी तने दूध इकट्ठा ही, या लकड़ी लिया कर। तो फिर डर लाग, के करूं मैं? अरे तो लकड़ी ले लिया कर, अरे जब झिझकै जब एक दिया कर इसके। मेरे पे कोनी बांधी जाया, मन्नै तो बहुत घणा डर लागे इसतै, आप ए बंधवा दिया करो। अरे घर रहूंगा जद तो मैं बांध दूंगा, पर कदे इन्नै उन्नै गया जब कौण बांधेगा? जद कहूँ या लकड़ी ले लिया कर, मारण आवे तो धमका दे। ये और भैंस रही ना, आराम तै बांध दूं मैं, एक इसे नै खसी आवै मेरे गैल तो। नई नई ल्याया हाँ, जद खुट्टे पर रमी ना है, रम जाएगी ना जब अपणे किम्मे कोन कहवेगी। Our new करिए, इन ठाणा में दंताली मार दिए ना, झाड़ू मार दिए तू। ठीक सै, मारूं। ठीक। घरां जाओ तुम? हाँ। ठीक है, चलो मैं भी आऊँ। किमे और करवाणा है तो बता दे इब्बे। ना, मैं आप कर लूंगी, और तो इसे की दिक्कत थी। ठीक सै। बाबू। पिंकी बेटी, न्यू क्यों करे? बताई भी कोनी तन्नै तो। ये के हो गया? रोवै क्यों है बेबे? बैठ, बैठ के बता, के बात हुई? के हो गया? सब ठीक तो सै ना? किमे ठीक कोनी भाई, मेरे सुसराड़िया ने घर तै काढ दी मैं। बोले, "तेरा किमे कोनी आड़ै, अपणे छोरा ने लेके लिकड़ जा।" अरे बाबू, तेरा जमाई मरे पीछे म्हारा जीना हराम कर राख्या उनने। ये तो फोन फान तो करती, बतावै किरसन ने। न्यू किस तरह काढ दी? न्यू क्यों कहे है, किमे कोनी तेरा, सब किमे है थारा उड़ै। भाई, किमे कोनी, अर ना फोन करण दिया, खोस लिया उनने फोन फान भी। न्यू बोले, फोन करने की कोई जरूरत नहीं, आड़े तै लिकड़े जाओ। बाबू, न्यू किस तरह कर सके हैं वे? बात करनी पड़ेगी उनते, और जब ना माने तो माणस कट्ठे करूंगा। मेरी भाण साथ न्यू थोड़े होण देंगे। भाई, यो तो उनने बहुत गलत करया सै कि कोई बोलणिया ही ना मिले उड़ै। हमने न्यू सोची, बटेऊ गया पाछे अक बालकां ने परिवार आले संभाल देंगे, पर उनने तो भाई संभालना कड़े, खराब माटी कर दी बालकां की। भाई, वे तो घणे खराब माणस निकले। खराब के बाबू, वे तो कति खत्म आदमी सैं। उनके दिल में तो प्यार प्रेम वाली बात ए कोनी। बाजी, राम राम। राम राम बेटा। क्या हो गया बाबू? बुआ, राम राम। अरे हो के गया भाई? तेरी बुआ तंग कर राखी है उड़ै। कम तै कम न्यू सोचनी चाहिए भाई, भगवान ने जो कर दी वा तो कर दी तेरे फूफे गैल। इब तो उनने कम तै कम परिवार का ध्यान राखना चाहिए। फिर क्या कर दिया इब उनने? न्यू कह सै घर तै काढ दी, न्यू कह सै तेरा आड़ै किमे कोन्या। बाबू, नू किस तरह घर तै काढ सके हैं बुआ ने? मान लिया फूफा इब इस दुनिया में ना रहा, तो इसका मतलब यो थोड़ी है कि बुआ का उड़ै कुछ ना रहा। जो फूफा का था ना, उस पर सारा हक बुआ का है। आजकल कोई किसे का हक की बात ना करे, our new कहा करे, जिसकी लाठी उसकी भैंस। बोधे आदमी ने कुण जाणे है? ये मेरे कोई आगे पीछे तो दिखदा कोनी उनने, आप धक्के मारे हैं। बेटी, न्यू क्यूकर कोनी तेरे आगे पीछे? इब मैं बैठा, तेरा भाई रहा, तेरा भतीजा और बहू रही, हम जाएंगे उड़ै, तेरे हक की बात हम करांगे। हाँ बेबे, बाबू ठीक कहे सै, हम रहे, हम देवांगे तेरा साथ। अरे वासिंग है बेटा, तू बराबर का हो रहा सै, तू क्यों ना बोल्या उड़ै? मामा, मन्ने कौन बोलण दी सी, ये सारा मेरे पे जली सी वे। भाई, यो तो बालक सै, इसने तो न्यू सोचे इसकी पैड़ मेट देवां, मारण चढ़ गए सारे, मुश्किल तै बचा के ल्याई मेरे बेटे ने भी। कोई ना बेबे, तू न्यू ना करे, मैं चलूंगा तेरी गैल, मैं तन्ने तेरा हक दुआ के आऊंगा। मैं ना जाऊं भाई उड़ै, मैं तो मेरा झोला झंडी आड़े ठा ल्याई। अरे जो थारा भी रहने की जगह है ना, तो रह जाऊंगी भाई, ना तो किते कुएं जोहड़ में डूब के मर जाऊंगी मैं। ए, किसी बात करे सै, इब्बे तेरा बाबू जीवे सै। हाँ बाजी, चिंता ना करो आप, जितने दिन भी रहना है अड़े रहो, यो आपका ही घर है। हाँ और के, रह बेबे अड़े, our new ना करे, रोवे ना। बेटी, तेरी बुआ ने ले जा भीतर। आ जा बुआ। जा बेबे, मधु के साथ। आजा, चिंता ना करे, एकली कोनी तू। उनने तो एकली समझ राखी हूँ बेटी मैं। आजा। हाँ सिंह, तू चिंता ना करे बेटा, हम आप कर लें बात, ठीक सै? ताम इतना अड़ै रहो। यो तो गलत करया बाबू उनने। गलत? अरे घणा गलत करया है, न्यू करया रे कोई? और के, जब साथ ना राखना था तो इन तै इनका हक दिया हो, ये दोनों माँ बेटे अलग बना के रह लेते। हाँ, इसका हक बना सै वो दे दो, फिर वो क्यूकर रहो? अरे भाई कृष्ण, मन्ने तो शुरू वाले दिन बेरा पाट गया था, अब छोरी की पार तो कोनी पड़े, असली बिघन की जड़ तो इसकी सासू सै। मन्ने तो बाबू वे सारे एक जिसे लागे, कुण सा में दिमाग नाम की चीज कोन्या। मेरा तो जी इसा करे सै, उनका इसा इलाज करया हूँ, वो थाना में घिसड़ते हांडेंगे। अरे क्या नहीं इलाज करना है कृष्ण, पिंकी आगी, पाठ आगी, इब तो अड़े ही रहने दो भाई। और थमने कोई इतराज सै के? ना, हमने क्या इतराज हो था बाबा। तो फिर रहने दो भाई। हाँ, ठीक सै बाबू। रह लेंगा। पिंकी भी अड़े रह खुश सै, और फिर तेरी भी यही सलाह सै, तो रह लेगी, हमने के दिक्कत सै बता। ठीक सै तो भाई। जी बुआ इब अपने धोरे रहेगी? अपने धोरे ही रहेगी, उनके सासरे आला ने तो रोला करके काढ दी। नू किस तरह वे घर तै काढ सके हैं? बुआ का भी तो हक है उड़े। और फिर आप उड़े जाके समझाओ उन्हें। समझाण की तो बाबू कवा ही ना था, पर बुआ नाटगी ना, नू कह अड़े ही रहूंगी, राखणी हो तो राखो, नहीं तो भाई बाहर जाऊंगी किते। अच्छा, ये तो करड़ा काम हो गया। उनने थोड़ी बहुत सोचनी चाहिए। फूफा तो पहला ही कोनी रहा और ऊपर तै वे इसा काम करण लाग रहे हैं। ये तो घणा गलत काम हो गया। जी, यो तो उनने बहुते गलत करया बुआ के साथ। क्या हो गया जब फूफा इस दुनिया में ना रहा? बालक तो उन्हें के हैं ये। सही गलत की कौन सोचे है आजकल, सबका अपना अपना लालच और अपने अपने मतलब। वे नू सोचे अक इनका हक देना पड़ेगा इब इनते, इस तै बढ़िया इननै काढ द्यां हां। न्यू किस तरह हक नहीं देणा पड़ेगा? सीधे सीधे नहीं देंगे तो कानून का दरवाजा खुड़काणा पड़ेगा। हक तो बुआ नै उसका मिलेगा। अरे वो सब तो बाद की बात सै, देखी जाएगी। पर तू न्यू करिए, बुआ जी आड़ै रहण आई है ना, तो बुआ जी का ढंग तै ध्यान राखिए, ठीक सै? ठीक सै, इस बात की थम कती भी चिंता ना करो, मेरी तरफ तै कोई भी शिकायत का मौका कोनी मिलै थमनै। और हाँ, बुआ जी धोरै काम ना करवाइए। मैं पागल थोड़ी हूँ, बुआ पै काम करवाऊंगी, मैं आप कर लूंगी। न्यू सोच लेंगे, अपणै माँ नहीं सै तो इब वाए माँ है अपणी। ना ठीक है, इब मैं जाऊँ, बुआ नै संभाल लूँ, के बेरा चाय पाणी की जरूरत हो उननै। संभाल ले। बेटी, इसा माड़ा मन क्यों करे सै? सब ठीक हो जाएगा, भगवान करेगा। अर इब तो तेरे बराबर का छोरा हो रह्या सै, पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा। बाबू, के ठीक हो जाएगा? मन्नै उनका खातर इतना कुछ करया, अर इसका बाप मरदे ही उन्नै हम घर तै दबा दिए। उन्नै न्यू कोना सोची अक यो जीवाक बिचारा कड़ै हांडेगा बिराणा बारणा पड़दा। ये तो कोई बात कोनी, क्यों चिंता करे सै? तेरा मन मांगे इतने उरे रह, तेरा भाई सै, तेरा भतीजा सै, बोड़िया सै, तन्नै कोई किमे कहण आला तो कोनी, आराम तै रह। बुआ, चाय बना दूँ आप खातर? ना बेटी, मैं ना पीऊँ, मन्नै तो इब रोटी खा ली। ए कोई बात ना, पी लिए। ना बाबू, कोना जी करदा चा पीण नै। कोई ना, जब भी आपका मन करे बता दियो मन्नै, मैं बना दूंगी। ठीक सै बेटा, बता दूंगी मैं तन्नै। अच्छा बेटी, जा कर ले काम। ठीक है। के करां बाबू, बस। बेबे, चा चू पी ली के? ना भाई, बहू बूझे थी, पर रोटी खा ली मन्नै, इब्बे खाई हूँ। चा नै कोना जी करदा गर्मी में। किमे जी करे ना बेबे, मधु नै कह के बनवा लिया कर, ठीक सै? तेरा ए घर सै, कदे शर्मावे? ना भाई, शर्माऊं के थी, खाण पीण नै किमे जी तो कोना करदा, बस उड़े दिमाग पड़्या रहे 24 घंटे। बेबे देख, काम तो सारे करणे पड़ेंगे, इब एक बात नै लेके थोड़े बैठ्या जा सै। ना रे भाई, घणी भूंडी कर दी मेरे गेल तै। बेटी, भूंडी तो भगवान नै करे दई, पर इब इन बातां नै जितनी याद करेगी ना, उतनी बात दुखी होएगी। तेरा भतीजा रहा, भतीजा की बहू रही, खूब सेवा करेंगे। अर जै कहीं चीज की जरूरत सै तो तेरा भाई रहा, सब कुछ मिलेगा तन्नै। भाई, मेरा गेल तो जो बणी वा देखी जाओगी। छोरा की भी पढ़ाई छूट गई, जिंदगी खराब हो जाएगी इसकी। कोई बात ना बेबे, यो माड़ा टेम सै, कष्ट का टेम सै, यो भी कट जाएगा, फिर अच्छा टेम भी आओगा, चिंता ना करे तू। बेरा ना भाई, कद आओगा वो दिन। वो दिन भी आया हुआ है। हवा सिंह पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा, सुख के दिन आ जाएंगे। और के, सही कहो है बाबू। हवा सिंह के करेगा भाई इब? मामा, कॉलेज करया करता, वो भी छूट गया इब तो। तो फिर के हो गया, आड़े एडमिशन ले ले कॉलेज में, बूझ जाइए के के चाहोगा, के करना है, पैसे ले जाइए मेरे धोरे। अर भाई, बढ़िया ढाल तै मन लगा के पढ़ाई कर, नौकरी नाकरी लाग जाएगा तो सारा काम बढ़िया हो जाएगा। अर कोचिंग लेणी हो तो वा बता दे, कोचिंग दिवा दूंगा। न्यू सै भाई, इब सारी जिम्मेवारी तेरे पे सै हवा सिंह, अर तन्नै यो घर संभालना सै, तो अपना मेहनत कर, ठीक सै? ठीक सै मामा, पहले कॉलेज ही पूरा करूंगा मैं। ठीक सै, तो फिर जा रै अपने कॉलेज के फार्म फूरम भर आ, अर पैसे चाहिए वो मन्नै बता दिए कितने लागेंगे, ठीक सै? ठीक सै मामा। हाँ। बेबे, तू चिंता ना करे, इब यो पढ़ लिख के कामयाब हो जाएगा, फिर इसका ब्याह भी कर देंगे। धीरे धीरे सारा टाइम कट जाएगा और फिर सारे सुख हो जाएंगे, हैं? देखो भाई, इब तो इसे पास धर रखी है मन्नै तो, यो के करेगा? ना, सही होवेगा, भगवान बढ़िया करेगा। पिंकी, घणी चिंता क्यों करे सै? यो नौकरी लाग जाएगा, सब ठीक हो जाएगा। ठीक सै बाबू। हाँ, न्यू उदास ना रहा कर बेबे, हैं? के करां भाई, उदास तो भगवान नै बना दी। सब हो जाएगा, सारा टाइम कट जाएगा, सही टाइम भी आओगा। मामा। हवा सिंह, आ जा भाई। हाँ, वो कर आया इस एडमिशन की बात मैं। फिर कै रुपये लगेंगे? 20,000 रुपये लगेंगे मामा। 20,000? घणे लग गए भाई। तो मामा, वो प्राइवेट कॉलेज है, सरकारी कोन्या वो। चलो कोई ना, जितने भी लग गए हैं भाई, ये तो देने हैं। पढ़ाई तो पूरी करणी ए सै। ले, 20,000 रुपये ले, सरसम दी थी उसके ले आया हूँ। अर बढ़िया ढाल तै पढ़ाई कर लिए, अर कापी किताब जो भी चाहिए सिलेबस खातर, वो अपने ले आइए, ठीक सै? ठीक सै मामा। अर पैसा खातर कद्दे भी ना शर्माइए, जो भी चीज चाहिए ना, मेरे धोरै मांग लिए पैसे, ठीक सै? ठीक सै तो मामा, मैं जाऊँ सूं फिर, के एडमिशन की फीस भी जमा करवा दूँ फिर। हाँ, हाँ, जा भाई जा, यो काम जरूरी सै। हाँ भाई, कितने के रुपये लागे हैं एडमिशन के? 20,000 रुपये ले गया बेबे। 20,000 घणे नी है भाई, उड़ै तो ना लागे इतने रुपये। ए बेबे, आड़ै प्राइवेट कॉलेज है, तो प्राइवेट कॉलेज में फालतू पैसे तो लागेंगे। हाँ भाई, इतने इतने रुपये तो बस। ए तो तू क्यों टेंशन ले रही है बेबे? तेरा भाई बैठ्या, तेरा बाबू बैठ्या आड़ै, तू क्यों टेंशन ले है? हम आप कर लेंगे। भाई, तेरे भी तो बालक सैं। कोई बात ना, सारे काम हो जाएंगे। ये भवानी सिंह का कॉलेज चल रहा है, पढ़ाई पूरे होए पाछे कामयाब हो जाएगा, फिर यो भी नौकरी लाग जाएगा, फिर इसकी भी पैदा होण लाग जाएगी, तेरा सहारा लाग जाएगा। ये तो है ही भाई, पर न्यू सारे काम हो जाएंगे। एक बात दुखी पाओगे थम सारे। बेबे, दुख काट के दुख सुख देख्या जा है। कित से करवाया है एडमिशन इसने? बेरा ना बेबे, यो ही करके आया है बात। तो दादरी करके आया है कि भ्याणी करके आया है? बूझ तो लेंदा भाई। ले आओगा जब बूझ लेंगे। और न्यू हाँ दादरी लोवै पड़ै है, भ्याणी दूर पड़ जाएगी। अरे इसा ऐसा ही हो बोंगल, इसने बेरा भी कोई ना बोलण का। ए बेबे, बस में बैठे पाछे के दादरी के भ्याणी, और 10 मिनट फालतू लाग जाए भ्याणी की, बस इतना ही फर्क सै। भाई, बोलणिया बालक तो कोनी हारया करे है। वो है ना, बोलना भी सीख जाएगा जब बालक में जाएगा और कॉलेज में जाएगा ना, सारे काम सीख जाएगा। ठीक सै। हाँ बेटी, हवा सिंह का एडमिशन सरकारी कॉलेज में करवाया सै, प्राइवेट में? बाबू, प्राइवेट कॉलेज में करवाया है, सरकारी कॉलेज के साथ है। ठीक सै बेटा। ठीक सै माँ, ठीक सै नाना, मैं जाऊँ हूँ कॉलेज में। हाँ बेटा जा, पर सीधा जाइए और सीधा आइए, आजकल कॉलेजां का माहौल ठीक ना सै। ठीक सै नाना, चिंता ना करो आप। बेटा, आपां दूसरे गाम में हाँ, उलाहना ना लेइए किसे बात का, अर पहला दिन है, ध्यान लगा के पढ़ लिए, कदे उड़ै बालकां गेल्यां हांडे जा। माँ, चिंता ना करे, कोई उलाहना ना लेके आऊँ। ठीक सै तो बेटा, जा इब, वार होण लाग रही। ठीक सै माँ। बढ़िया काम हो गया बाबू, यो भी। मधु। हाँ। करना ही था। रोटी बना दी के? हाँ, बना दी। वो हवा सिंह कॉलेज में गया ना, जब बना दी गेल की गेल सारी। अच्छा, गया क्या हवा सिंह? हाँ, गया। ठीक सै, तो न्यू कर, तू मेरी रोटी घाल दे, मैं किते काम जा के आऊँ। घालूं। ठीक। बाबू। हाँ भाई। हवा सिंह ने ले लिया एडमिशन कॉलेज में? हाँ, पैसे तो ले गया था भाई, एडमिशन करवाया होगा। कितने पैसे लागे? 20,000 ले गया था। 20,000? हाँ, प्राइवेट में करवाया था ना, तो प्राइवेट में तो फालतू लागेंगे। प्राइवेट में तो पैसा बक्खड़ बंधा है, सरकारी में सारे 1000-2000 रुपये लागते। अरे न्यू सै, वो न्यू ना सोच ले कि भाई मामा ने पैसा खातर अर मेरा सरकारी में करवा दिया, अर पढ़ाई पे लगाएड़ो पैसा कदे बेकार ना जा। ठीक सै बाबू, वो पढ़ना चाहिए। भाई पढ़ेगा, उसने क्या आपके हालातां का बेरा कोन्या, क्यूकर गुजारा चलेगा आगे जाके। सही कहा है बाबू, उसका नौकरी लागना जरूरी है। जब वो नौकरी ना लागे ना, तो हालात सुधरेंगे कोनी। और के भाई योगी, उसके काका ताऊआं ने तो उन गैल खराब करे दी, फिर नौकरी लाग जाएगा, फिर इसका ब्याह कर देंगे। भाण भी न्यू ना सोचेगी कि भाई ने बाबू हर ने म्हारे खातर के मना करया, ज्यां करके भाई मैं इन पे थोड़ा खर्चा लगा रहा हूँ। ठीक सै बाबू, न्यू है खर्चा खुर्चा तो चालता रहे है, बस बुआ की जिंदगी सही होनी चाहिए। भाई इस्से करके तो लाग रहे हाँ। अरे तेरी बुआ आड़ै आ गई तो अपनी जिम्मेवारी बणै सै इनका ध्यान रखना, और तू भी ध्यान रख्या कर, ठीक सै? ठीक सै बाबू। हाँ। हाँ, न्यू है वो नौकरी लाग जाएगा ना, जब जाके वो तो बस सके है, ना तो व्यापार ना पड़न दे इनकी। ठीक है भाई, नौकरी लागे बात बनेगी। ठीक सै बाबू, चलो, मैं एक बार खेत मां नी हो के आऊँ हूँ। ओ या। आप रोटी खा ली थी के? मैं आऊँ हूँ। हाँ भाई। ठीक सै। आऊँ हूँ मैं। बुआ। हाँ बेटी। कित लेके जाओ लत्ते ने? धोऊं थी। मैं धो दूंगी। ए ना बेटी, मैं धो दूंगी। तू कितना काम करेगी? बुआ, बावली हो रही के, मैं अपना आप धो दूंगी। अर काम करे तो के आदमी माड़ा हो, कर लूंगी मैं आप। बेटी, माड़ा तो कोनी हो, पर सारा दिन लागी रह, तन्ने भी तो सांस आणा चाहिए। किसी बात करो बुआ, थम काम करते अच्छे लागोगे बालकां के आगे, हम अपना आप कर लेंगे। ए बेटी, सारा दिन खाली बैठे जी ना लागदा मेरा भी, माड़े मोटे हाथ पैर हला लूंगी तो ठीक रहूंगी, ना जुड़ जांगी बैठी बैठी। बुआ, थमने बतेरे दिन कमा लिया, इब हम आप कर लेंगे काम, थम चिंता ना करो। ठीक सै बेटी, ना मानती तो। इब तो खाट पर बैठ के ऑर्डर दे, ए बहू, यो कर, यो कर। नहीं बेटी, तू भी तो बालक सै, सारा दिन लागी रह काम कर, तेरा भी तो जी होगा। कोई ना, थम ना भड़क लो, थम बैठो, मैं अपना आप धो लूंगी लत्ते लत्ते। और कुछ चाहिए हो ना थमने, मेरे ती बता दियो, शर्माइयो ना। ना बेटी, और तो के मन्ने चाहिए, माड़ी चा की घूंट बना दे फिर। अच्छा, रोटी खा ली थमने? कई देर होगी रोटी ने तो। चलो बनाऊँ तो मैं चा पहला। ठीक सै बेटी। आज सुबेर कित गए थे तुम? अरे मंडी में जाके आया था, वा सरसों देणी थी ना। पर उड़े तो लाइन ला रही है लंबी लंबी। अच्छा, तो फिर लाइन लाग रही तो क्या हो गया? अरे न्यू थी, उड़े बहा तो तेज सै, पर 2 दिन भी रुकणा पड़ जाए ट्रैक्टर लेके। और जब बाहर देंगे तो वे घर तै ही ठा ले जाएंगे सरसों ने। घर तै तो ठा ले जाएंगे, फिर उनका भाव का थमने बेरा है ना, कती थोड़ा जागा मंडी के भाव तै। फायदा के उस चीज का? 6 महीने में फसल की बाट देखां, सुथरी जागी। अरे तो मंडी आले पैसे 1 महीने बाद आवेंगे। तो फिर महीने बाद आ जाएंगे, उस तै पहला थमने रुपये की के जरूरत सै? बावली हो रही है के? इब तो बुआ जी भी अड़े ही रहण लागी और हवा सिंह का भी एडमिशन करवा दिया। खर्चा बढ़ रहा है, डेली का खर्चा चाहिए इब तो। मान ली खर्चा बढ़ रहा है, लेकिन हवा सिंह का एडमिशन तो करवा ही दिया, और जो और रुपया की जरूरत पड़ेगी तो महीने पाछे दे देंगे। के करूँ यार, मेरे तो कुछ समझ में ही ना आ रहा। एक या खेती की ही कमाई है और कोई दूसरी कमाई भी कोनी। किमे समझण की जरूरत कोनी, अपना मंडी में पकड़ा दियो बस। ठीक सै, करूँगा बाबू तै बात। हाँ, कर लियो। ठीक सै तो भाई, तड़कै आऊँगा और उसमें मेरा फायदा करवाइए फिर। हाँ, देखिए कदे नुकसान करवा। माँ, ठीक सै भाई, फेर करूँगा मैं। किस तै बात करे था बेटा? ये तो म्हारा एक दोस्त सै मेरा। बेटा, इन घणे दोस्तां के चक्कर में ना पड़े, पढ़ाई में ध्यान दे ले, रुपये लागैं। तो मैं के इसी में कोई गलत बात कर रहा हूँ के? गलत तो कोनी करे बेटा, आपां तेरे मामर के बारणे पड़े हाँ, और हम ये भी न्यू सोचे हैं कि पढ़ लिख के छोरा अपणे पायां पर खड़ा हो जा, और मैं भी न्यू ये सोचूं हूँ, नौकरी लाग जाए ना बेटा, अपनी जिंदगी बन जाएगी। माँ, तू चिंता ना करया कर, मैं सारे काम ठीक कर दूंगा। बेटा, चिंता तो साची सै, आजकल रुपया है ना तो सब किमे है, बिना रुपया इंसान की इज्जत कोन्या। माँ, तू फिक्र ना करे, मैं एक दिन बहुत घणे रुपये कमाऊंगा। बेटा, मैं भी न्यू ए चाहूँ हूँ, अक पढ़ लिख के तू नौकरी लाग जा। अर इंसान के गेल दो चीज बहुत जरूरी हो हैं, एक तो पैसा अर एक पीछे सपोर्ट। वा सपोर्ट तेरे मामर की लाग रही है तेरे गेला। ठीक सै माँ, तू घणी टेंशन ना ले, मेरे एक फोन आवै सै, एक बार दिखा। कि चाल आई पे? फोन आ रहा है माँ। ठीक सै भाई, फोन ना खा लिए तेरा ना। हे भगवान, देखो परमात्मा किस तरह कामयाब होगा ये छोरा। ठीक सै भाई, आ जाऊंगा मैं। ठीक। हवा सिंह। हाँ भाभी। वो तेरा मामा और तेरा भाई खेत में जा रहे हैं, तो उन्हां नै न्यू कही थी, तन्ने घाल देंगे, चला जाइए एक बार। बेरा भाभी, मेरे कन टाइम कोनी, मैं ना करूँ काम। क्यां तै, आज तो तेरी छुट्टी है ना, जा आ एक बार। तो भाभी, मेरा पहले कॉलेज का काम पेंडिंग पड़ा है, मेरा कोनी टाइम इतना। तो खेत में तै आके कर लिए कॉलेज का काम। ना भाभी, मारू भाई ने कोई काम की कही है। बुआ, थारा भतीजा उड़े खेत में जा रहा है, तो उनने बुलाया खेत में। हाय बेटी, यो काम कोनी करे? तो बुआ, आज तो छुट्टी है ना, ज्यां तै कही है उनने भी। फिर बेटी, यो पढ़े सै तो इसने पढ़ लेण दे, काम क्यों करवाओ इस पे? बुआ, मैं काम ना करवांदी, मेरे ती तो वो कह के गए हैं, ज्यां तै कहूँ हूँ। हाय बेबे, मेरे तै तो ना कह के गए वो, मैं आड़े ही ना थी। बुआ, मेरे ती तो जो कह के गए थे, वा मन्ने थारे ती बता दी। और बाकी मेरा फर्ज था बताण का, आगे यो जावै ना जावै, वा इसकी मर्जी है। बेबे, कोई काम सै ना तो मन्ने बता दे, मेरे छोरे ने नी। बुआ, मैं काम की कोनी कहंदी। और बेबे, तू तो ऑर्डर चलाण लागी किमे। इसमें ऑर्डर वाली कौन सी बात होगी? और वो भी उनने और कुछ काम होगा, खेत का काम ना करवाते होंगे। मैं चली जाऊंगी खेत में, मेरा छोरा नहीं जागा। ना बुआ, रहण दो थम जाण ने, नी वे न्यू कह देंगे मन्ने थम घाल दिए। अच्छी बात कोनी बेबे तेरी ये, ठीक सै? अर यो आड़े पढ़ण आ रहा है, काम करण कोनी आ रह्या, काम करा तो उड़ै नहीं कर लेंदा। फुआ, थम गलत समझण लाग रहे हो, म्हारा वो मतलब कोनी। कोई ना, ना जाओ, थमने ना जाणा तो रहण दो, कर लो आराम। कर लिया ए आराम, दिमाग खराब कर दिया तन्ने तो। बता, काम की कहणी तो सीधी सीधी कह दे, अक थम काम कर लिया करो, ठाली सुहांदे कोन्या मन्ने। हेलो, हाँ, 50 लगा दी इस पे। अरे तू लगा, कोई चिंता वाली बात कोनी, लगा। अरे भाई, के कर रह्यो सै तू? अरे डट जा, तेरा समझ की बात कोनी है, 2 मिनट रुक तू। अरे तो भाई, हमने बता दे कुछ। रुक जा तू। बन गया ना? देख्या, 1 लाख रुपया बन गया, 1 लाख। अरे, यो के करियो यार तूने? भाई, तेरो काम सही सै, 1 मिनट में तूने 1 लाख रुपया कमा लिया। यार भाई, मन्ने बता ना कुछ यार। 1 मिनट में ना 5 लाख रुपया लगा रख्या था, जब बने ही 1 लाख। आईपीएल नहीं चालू है, उसमें बनाए ही मैंने। अरे यार भाई, यो मेरो भी काम करवा यार, यो मन्ने भी जरूरत सै पैसा की भाई बहुत घणी। भाई, करवा दे यार यो काम मेरो भी। आवाज सिंह यार, तेरा बस को कोन्या यो काम, इतनो आसान कोन्या, पैसा लागी है हमें, सी तेरे धोरै रुपये? भाई, कितना के लाग जाएगा शुरू में? होना चाहिए यार, 50,000 लाख रुपया तो होना ही चाहिए। 50,000 रुपया? तो और के, फ्री में थोड़ी खेल्या जा है यो। भाई, मैं 10,000 रुपया ले सकूं शुरुआत में। 10,000 में बात ना बणै आवाज सिंह, मैं कित्ते करूँगा यार, पैसा लगाऊंगा जब तो रिटर्न आओगो। यार भाई, 10,000 से शुरुआत करवा दे, मैं 10,000 रुपये का इधर बहानो करके ले आऊँ भाई, फीस को बहानो करके। चल ठीक है भाई, देखां, देख गारंटी ना है फिर 10,000 में, कदे न्यू सोचां 10,000 में गारंटी। ठीक सै भाई, एक बार तू लगा ए सही भाई। ठीक है भाई, मैं लेके आऊँ सूं। ये कढवाने और रह गए। थक गया आज तो कती बाबू। आगे। मधु, तेरे तै न्यू कही थी आवाज सिंह ने, खेत में भेज दिए। हाँ, तो मन्ने कही थी आवाज सिंह तै, वो बोल्या मैं कोन जाऊँ भाभी, मन्ने किमे काम सै, ना आया वो। अर फिर बुआ आगी, वा उल्टी मेरे सिर पर चढ़ गई। न्यू बोली, अक जब थमने काम करवाणा तो मेरे पर करवा लो, मेरे छोरे तै क्यां तै कहो हो, सीधी सीधी कह दो जो बात सै। ये बता मैं के कर दी? के हो गया बेटी? बाबू, मैं इस तै न्यू कह गया था, अक आवाज सिंह ने खेत में भेज दिए, वे मजदूर ले आणे, छोड़ के नहीं आणे थे। ये मेरा ही उसमें 1 घंटा फालतू लग गया। अरे तू आ जाता, 10 मिनट का काम था सारा, उनने बैठाए के ले आणे थे मजदूर। तो बतावण लाग री, बुआ जी भी इस तै ही लड़न लागी, न्यू बोली काम का हुक्म चलावै तू इस पे। हाँ, न्यू बोली तू तो ऑर्डर देवै है काम खातर। चल कोई ना, मैं करूँगा तेरी बुआ तै बात। ठीक सै बाबू, देख लियो। मैं करूँगा बात, कर ले बेटी, काम कर ले तू अपना। ठीक। चाह बना यार, चाह पी के ही ठीक होगा। थोड़ी थोड़ी चाह बना दे बेटी। बनाऊँ बाबू। थक रहे हैं, हाँ। बुआ न्यू क्यूकर बोली, देखो। हाँ, तो कॉलेज की भी छुट्टी थी ना मेरे ख्याल से। तो बाबू उस पर काम थोड़ी करवाता किमे, मजदूर ल्याणे थे, छोड़ के आणे थे, सारा ही आधा घंटा लागता, मैं उनने काम कर लेता किमे इतने। वो तो भाई बात करिए बेरा पाटै, अक बात के सै, बहू में गलती सै, अक उन में गलती सै। तेरी बुआ तै बात करूंगा जब बेरा लागेगा। कोई ना, अपना काम हो गया ना, छोड़ो ये बिन बातां ने, मैं कर लूंगा तेरी बुआ तै बात। छोड़ ही राखी बाबू, पर न्यू छोटी छोटी बातां पर ठीक थोड़ी लागै है। जाण दे, बात आई गई हुई, लेके ना बैठ्या रहे एक बात ने। चाय पी के आराम कर ले, ताता पाणी करके नहा लिए, देह सिक जाएगी। ठीक सै बाबू। और फिर मेरा भी धरवा दिए। पिंकी। हाँ भाई। क्या हो गया ये? क्या मना नहीं, मैं लेट रही थी। आ गया। आ गया वो। क्या हो गया? आवाज सिंह ने न्यू कहा, काम कुम की नाट दी, इसकी भाभी ने कही थी, खेतों में बुलाया था। भाई, थमने काम करवाणा तो सीधा मुंह करके हमने कह दिया करो। ये काम ना करवाणा था, खेत में वो मजदूर ल्याणे थे, छोड़ के आणे थे, बस यो ही काम था। योगी जाए तो उसका काम था के। तेरा छोरा की बहू भली कोनी। मेरा छोरा ती बेरा नी कितनी सुणाई सै उसने, खेत में चल्या जा, बुला के गया था, फेर पढ़ लिए। क्यों भाई, वो पढ़ण आ रहा है अक थारा काम करण आ रहा? ये तो पढ़ण खातर बेबे नाटां हैं के हम? एडमिशन करवाया उसका, अर पढ़ण में हम कदे भी डिस्टर्ब ना करां उसने। आज उसकी छुट्टी थी, ज्यां तै योगी ने कह दी होगी कि भाई मजदूरां ने छोड़ आओगा, लिया आओगा बस। तो मन्ने कह दो, मैं बैठी ठाली, बेरा मन्ने थमने सुहांदी कोन्या सुसरा बहुआं ने। ए पिंकी, आज तू इसी बात करण लाग गई है। ए हम तो तन्ने देख के राजी हो सां, तन्ने कदे भी काम की ना कहते, ना इसने हवा सिंह ने कहते। भाई, थम स्याणे घणे सो बाप बेटा, बहू का हाथ खुआ दे हो, अक तू कह दिया हम भुंडे भी ना होवांगे। बेबे, तन्ने लागता होगा, म्हारा मन में तो बिल्कुल भी फर्क कोन्या। अर मैं तो न्यू चाहूँ हूँ, तू राजी रह, हम तो काम की टोकां भी कोनी, ना तन्ने ना हवा सिंह ने, ठीक ना सै? भाई, रह रही हूँ मैं राजी। खेत में गेला चाल्या करूंगी मैं तड़के, मेरे छोरा ती ना कहा करो भाई, पढ़ लेण दे उसने। ना ना बेबे, कोनी कहवां आज तक। अर मैं योगी ताईं भी कह दूंगा भाई, काम की ना कह तेरी बुआ ने अर हवा सिंह ने। न्यू थोड़ी होया करे सै। एक बार मैं तो बेबे थोड़ा बहुत कह दिया रे। अरे तो मैं के नाटूं सूं काम ने, मैं करण लाग रही, उसका बदला का थमने उसे गेला खसी सै के? ए कोई ना बेबे, आगे टाल कर देंगे, तू राजी रह बस, ठीक सै? थमने सुहाऊं तो कोना राजी। बहू इन्ने इसी आच्छी लागे है। न्यू कोनी कहूँ सूं बहू ने बेबे, ना कहा कर काम की। मन्ने और बुझे हा का। माँ, मन्ने 10,000 रुपये चाहिए थे। के करेगा भाई 10,000 का? माँ, किताब लेके आणी सै, कॉलेज की फीस भी भरनी है। फिर भाई तू खड़े पां बात करे, पहले कोना बता सकदा? माँ, बिना किताब जाता कई दिन होगा जी। अरे फाइन भी लाग जाएगा और क्लास में भी ना बैठण देंगे भी। के बात भाई, किताब ली कोन्या तने, जब तेरा मामा रपिये लेके गया था? माँ, वे तो एडमिशन में ही लाग गया था 20,000 रुपया तो। अच्छा, ठीक सै तो भाई, करूँगी तेरे नाना तै बात। अर माँ, तड़के ही चाहिएगा मन्ने। हाँ। कर लियो आप बात। तू तो खड़े पां लठ दिया कर, नलग में म्हारे, कह दूंगी। बाबू। हाँ बेटी। कित जा रहा था? ए, घेर में चला जाऊं, कब घर ना आ जाऊं, और कित जा था मैं? मैं न्यू कहूँ थी, हवा सिंह ने 10 एक हजार रुपये चाहिए हैं। तो उसका मामा धोरे ले लेता। अच्छा, मतलब मैं तन्ने कहूँ हूँ, तो मामा पे आंगली टेक दे, न्यू कह दे ना मैं दे दूंगा। तो मैं उस धोरे, किशन धोरे लेके ही दूंगा ना। तो कद देवेगा? उसने तड़के ही चाहिए हैं। तड़के दे देंगे। वो किताब कितूब भी ल्यावेगा और फीस भरनी सै। ठीक सै, मिल जाएंगे उसने तड़के। देख लिए बाबू, न्यू कह था मन्ने क्लास में तो काढ देंगे, बैठण ना देवें, और कई दिन हो गए बिना किताब जांदे उसने। ए तो मैं भी उससे धोरे लेके दूंगा, मैं के नौकरी करके आ रहा सूं जो पिलसण आ जाएगी। बाबू, बात पिलसण की कोन्या, छोरा ने क्लास में तो काढ देंगे और फाइन भी लगा देंगे, फिर डबल ना हो जाएंगे, कितना देवांगे? ए क्यों चिंता कर रही सै, मैं किशन धोरे लेके दे दूंगा ना, तू कह दिए, तन्ने के नाटे सै। ना बाबू, तू ही लेकर दे दिए। और चिंता तो साची है, मैं तो न्यू सोचूं, यो पढ़ लिख कर नौकरी लाग जा, ना तो बाबू मन्ने तो दो टूक थ्यावे सै, इसकी जिंदगी बन जाएगी। ठीक सै तो बेटी, मैं लेके दे दूंगा, तड़के मिल जाएंगे उसने पैसे। तड़के कै एक बजे दे देगा बाबू? ए, उसने कॉलेज में जाने तै पहले मिल जाएंगे पैसे। ठीक सै, कदे भूल जा, इसा दिमाग हो रहा तेरा बुढ़ापा में। ना, मैं शाम ने ही कर लूँगा बात किशन तै। ठीक सै, कर लिए बात, याद राखिए। याद राख लूँगा मैं। छोरी ने तो घणी चिंता हो रही है। करांगे बात किशन तै, लेके देने ही पड़ेंगे। ले बाबू, सिरसू के पैसे हैं। आ गए? हाँ। कितने हैं? ढाई। चलो, बढ़िया सै। म्हारी बेचनी पड़ गई है। जब मंडी में जामती तो और बढ़िया रेट मिलता। अरे, मंडी में जामती, लेकिन 2 महीने में पीसे आवे। इब टेम तो आ गया ना, अपने बरत लेंगे। तो इब 2.5 लाख आए हैं, जब तो 3 लाख बनते। भाई, पैसा की जरूरत हो जब सस्ता में भी देनी पड़े। कोई ना, तड़के बैंक में जमा करवाइए। हाँ, तड़के करवा के आऊंगा बाबू। बाबू, तन्ने भाई ती कही कोन्या 10,000 रुपये की? भाई किशन, हवा सिंह तै 10,000 रुपये दे दिए, यो किमे किताब ल्यावैगा अर किमे कॉलेज की फीस फास भरेगा। कोई ना, पढ़ाई खातर तो देणे पड़ेंगे बाबू। काल कही थी भाई इसने। तो कोई ना बेबे, टेम पे मिल जाएंगे ना वैसे, काम बनना चाहिए। ले भाई। ठीक सै। अर ध्यान तै पढ़ यार भाई, मन लगा के। देख कितना खर्चा लागण लाग रहा पढ़ाई पे, तू कामयाब हो जाएगा ना, जब म्हारा तसल्ली होगी, जब म्हारी आत्मा खुश होगी। ठीक है मामा, टेंशन ना लियो आप। हाँ, ठीक सै भाई, जा। ठीक है। चाय ले बाबू। ना, ना, मैं ना पियूं। Our new करिए भाई, खेत में चल्या जाइए अर वो बाजरे की लाइन भेज दिए, सब नै बो दिया, आपां रह रहे हैं, देख, जाम भी आई लोग हैं। ना जाऊंगा खेत में तो वो तूड़ा भी तो संभालना है। भाई, इन पीसां नै तो धर दे, ठा कै आड़े धर लिए, बहू नै दे दे, धर देगी। ये तड़के जमा करवा के आऊंगा बेबे, बैंक में धर दूंगा मेरे धोरै अलमारी में। ठीक सै। हाँ, हाँ, गिरवा दिए पैसे। तू टेंशन ना ले भाई। मेरी जिम्मेदारी है, मैं आप निकाल दूंगा पैसे। हाँ, हाँ, कोई दिक्कत ना, कर दूंगा। अर सुण, मेरे लोवै लगा दिए पाँच उस पे। ठीक है। हाँ, ले आए रुपये? हाँ। कितना ले आए? 10,000 रुपये ले आए भाई। यार, 10 में रिस्क है, मैंने तेरे तै बताई थी। भाई यार, एक बार शुरुआत तो कर। चलो ठीक सै, देखां भाई, जब बन गयो तो ठीक सै, जब ना बने तो फिर पैसे तो ज्यादा होने चाहिए जब बनेगी बात। भाई, एक बार देख तो ले, एक बार शुरुआत तो कर ले सै, के बेरा बन जाए बात भाई। अरे यार, सै तो रिस्क है, पर कोई ना, एक बार चल देखां, यो मैच चल रहा है ना, इसमें देख लेंगे एक बार लगा के। ठीक सै। मैं लगवाऊँ तेरी पेमेंट। ठीक। हेलो, हाँ, ये 10,000 की पेमेंट लगाइए एक बार। हाँ, मैसेज भेजूँ मैं तेरे को। ये भाई, कितना रन चाहिए बाबू? डटा ना तू, 1 मिनट रुक जा। Yeah, we got Dave Hussey mic'd up at first slip. अरे यार। क्यों भाई? कोन्या बना, टारगेट पूरा ना होया तो। गया ये रुपया गया? हार गया 10,000। यार, लास्ट गेंद में दो रन चाहिए था, तो बता, ये भी ना बने। अर जे ये हो जाता ना कंप्लीट, तो 10 का तेरा 20 बन जाता। इब के करां तो भाई? यार, थोड़ा रुपया तै बात ना बने, रुपया होना चाहिए यार, कम से कम भी 3-4 लाख रुपया हो तो आदमी इब दोबारा लगाने जोगा भी कोन्या आपां। 3-4 लाख हो तो आपां दोबारा लगा दें, रिटर्न भी कर लें। रुपया जुगाड़ कर, कम से कम भी 3-4 लाख को, जब बनेगी बात। देख कितना। भाई, मेरे मामा ने सिरसू बेची सै और उनका धरया जी 2.5 लाख रुपया, मैं वे लियाऊँ सूं, उनका बना दी भाई तू डबल यार। हाँ हवा सिंह, 2.5 लाख रुपया में तो बन सकै बात, फिर आपां एक एक बॉल पे भी लगा सकां हाँ। ठीक सै तो भाई, मैं ल्याऊँ सूं फिर जाके। जल्दी जा। हवा सिंह, यो तो कॉलेज में गया था ने, अर उरे के करे है? Our new आबड़ ताबड़ में कड़े जा है यो? ले, आज बैंक में जाऊँ हूँ, ये रुपये भी जमा करवाए मैं। हाँ? हाँ, रुपये कड़े गए, धरे तो आ रहे थे। अरे वे अलमारी में रुपये धरे थे, तन्ने लिए हैं के? ना बाबू, मैं क्यां तै ले आया था रुपये? तो वह रुपये तो कोन्या उड़े। भाई, तू न्यू कह था मैं बैंक में जमा करवा के आऊंगा। ए, बैंक में जा था जमा करवाउण खातर। फिर कड़े गई? लेकिन वे रुपये तो कोन्या उड़े, के जमा करवा के आऊं? भाई मधु तै बूझ, उसने धरे हो तो ठा कै किते। मधु क्यां खातर ठा के धरे थी बाबू? अरे तू बूझ तो ले एक बै। मधु, मधु। चाला हो गया भाई, घर तै रुपये कड़े गए? हाँ, क्या हो गया? वे बाबू की अलमारी में तै रुपये लिए थे के? ना, मन्ने तो ना लिए रुपये। तो भाई रुपये गए तो गए कित, कोई बाहर का माणस भी ना आया है। अरे के हो गया, क्यां का रोला कर रहे सो? बाबू, कल सरसम के रुपये नहीं ले आया था, वे मन्ने अलमारी में धरे थे, अर इब उड़े रुपये कोन्या। रुपयां के के पा लाग गए, किते धर के भूल गया होगा, फेर देख ले एक बै। चाला हो गया बाबू, घर मां तै रुपये चले गए, अर बुआ ने कही थी अक मधु ताईं दे दे, धर लेगी। अरे भाई, सारी हाण मैं उड़े धरया करूं, आज ताईं तो गायब होए कोन्या। भाई, दाऊं देख ले लत्ते लत्ते झाड़ के, कदे किते धर के भूल रहे हो, गोज गाज में घाल के दाब दिए हों। ए दाऊं देख लिए बाण, सारी अलमारियां में देख लिए, लत्त्यां में देख लिए, रुपये उड़े धरया करूं अर रुपये कोन्या, गए तो गए किते? बाबू, रुपयां का तो मन्ने बेरा कोनी, पर आज दिन में जब घरां कोई कोन था ने, अर मैं घेर में तै आई थी, जब हवा सिंह तो आया था घरां, अर हावड़ तावड़ में था, अर तगाजे तै घर तै भाज के गया था। आए बहू, तू के कहण लाग रही सै? वो तो कॉलेज में जा रहा था। बुआ, सवेरे तो कॉलेज में गया था, लेकिन दिन में मन्ने देख्या था खुद अपनी आंख्यां तै, घर तै बाहर गया वो। देख लिया भाई, इब लग तै या काम काम की कहा करदी, इब चोरी भी सिर लगाण लागी। भाई ना सुहांदे ना तो म्हारे घरां भेज दो हमने। ए बेबे, तू तो हर एक बात पै चंगर के खड़ी हो जा सै। जब या न्यू कहण लाग रही, मन्ने देख्या सै, तो ए बूझ तो ल्यां उस तै। और के बुआ जी, या के झूठ बोलेगी? फिर इसने के रुपये काढता देख्या वो? बुआ, मैं रुपयां की कोनी कहंदी, मैं बस बताऊं थमने, दिन में वो आया था घरां। या न्यू थोड़े का पीसे काढ के ले गया, या तो बतावै सै अक आवै था, हावड़ तावड़ में था। ए बा, हवा सिंह तै बूझां तो सरी। लेकिन वो कॉलेज में गयोड़ा वापस क्यों आया था? हाँ, या चीज देखो ना। के बेरा भाई, मन्ने बूझ ल्यो, और ना तो ना गलत इल्जाम लगावै मेरे छोरे के ऊपर या। बेरा ना बेबे, तू तो बात बात पर मुंह सुजा ले सै। किमे एक दो रुपये की बात कोनी, 2 लाख रुपये धरे थे। अरे कोई बात कोनी, एक बार आण तो दो, बूझांगे जब बेरा पाटेगा। हाँ, तो हम भी न्यू ही कहां सां, पर या पिंकी तो ऊं चिंगर जिया है, बता। भाई, चिंगरण के काम कर रखे हैं तुमने। बेबे, थारे ताईं किमे कहते ना हम, काम के हम कहते ना, ये बोलणा बंद कर द्यां के? बुआ, एक बार तसल्ली तो करणी ए पड़ेगी। हाँ, ठीक सै, तू तो चाहवै न्यू है, उस दिन की ये जळै है तू तो छोरे पे। ए ठीक सै, वो आ जाए, हवा सिंह आ जाए, बेबे बूझ लेंगे बस, जब उसने लिए हैं कि ना लिए हैं, बेरा पाट जाएगा। ठीक सै भाई, बूझ लियो, थमने भरोसा कोनी ना भाणजे पे, बहू पे है। किसी बात करे है बुआ जी? बड़ी अजीब बात करे है भाई, हमने कोई इल्जाम थोड़े लाया है। घर में किमे चीज उठेगी, चोरी होवेगी, तो बूझा ताजीत करी जाएगी, ना तो वो उस पर शक करेगा, वो उस पर करेगा। भाई, इतने पैसे निकले पाछे तो सारे कुणबे तै बूझनी पड़ेगी एक एक करके। तो वा ए बात कहूँ हूँ बाबू मैं तो। कोई ना बाबू, उरे बहस करे तै किमे कोनी होणा, एक बार हवा सिंह तै बात करके देख ली। हवा सिंह नै आ जाण दे, उस तै बूझां भाई। ठीक है बाबू। भाई। हाँ, ले आयो? चल ले। ले भाई। न्यू है, आपां एक साथ ना लगाओ सारा, थोड़ा थोड़ा करके खेलना, ठीक सै? भाई, यार, तू कर दे डबल यार। चलो, मैं करवाऊँ पहले। नहीं, मैं मारे जाऊंगा। हेलो, हाँ, एक बास्केट रेड लेनी। हाँ, मैं मैसेज करता रहूँगा लगातार ही, ठीक है? ठीक है। अभी से लागना शुरू हो जाएंगे भाई। मिनट जी, मैं कर रहा हूँ स्टार्ट। कोन्या यार हवा सिंह, तेरी किस्मत में ही पैसे कोन्या भाई, हार गया सारा। अरे छोरा। हाँ, हाँ माँ। घबरा क्यां तै रहा है तू? ना, ना तो। क्या हो गया? कुछ ना माँ। ना, किमे तो सै भाई, मन्ने न्यू बता, तन्ने तेरे मामा के रुपये काढे? ना, ना माँ, मन्ने ना बेरा उसके रुपये किधर हैं, अर मन्ने ना लिए एक रुपये भी। साची बता, काढे रुपये तन्ने? हैं? अरे माँ, मैं एक छोरा के चक्कर में आके अर मेरे मामा का 2 लाख रुपये मैं ही लेके गयो तो। अर झूठ बोल रहा है फिर? जुआ भी खेलण लग गया रे तू, हैं? वो एक के चक्कर में आके लेके गयो था मैं, अर वो सट्टो खेल लिया मन्ने, तो 10,000 रुपया भी लेके गयो था, उनका भी सट्टा खेल लिया था। तेरे में सारे ऐब हो गए के, हैं? तन्ने पढ़ाण खातर भेज्या करदे, अक उड़े जुए सट्टे खेलण खातर भेज्या करदे? हाँ रे। माँ, मन्ने माफ कर दे। के माफ कर दूं तन्ने? तन्ने तो कलंक लगा दिया मेरे जिंदगी भर का यो, अक पिंकी का छोरा चोर है, हैं? अरे ये इतने रुपये लगाया करदे, फ्री के आया करदे के, हैं? न्यू सोच्या करदे ये म्हारा भाणजा कामयाब हो जा, और तू यो कामयाब होया है? यो कामयाब होया है के? माँ, मेरे से बहुत बड़ी गलती होगी, इब मैं जीणा ना चाहूँ, इब मैं मरना चाहूँ सूं। तेरा नाम खराब कर दिया मन्ने। माँ, छोड़ दे बस मन्ने, मैं मरूंगा जाके, बस छोड़ दे। तू जा कित गई? अरे, के हो गया, के हो गया बेबे? यो ही ले गया था? भाई, मन्ने माफ कर दे। मैं हमेशा थारे ऊपर इल्जाम लगाए जांदी कि मेरे बेटे ने देख कर राजी कोन्या, पर मेरे बेटे ने तो नाम रोशन कर दिया मेरा। अरे, अरे हवा सिंह, अरे हमने के कमी छोड़ी थी रे तेरी परवरिश करण में, तेरा खर्चा पाणी ठावण में? तन्ने मांग्या जद्दे पैसे दिए, तन्ने कही उतने पैसे दिए, अर आज तन्ने यो काम करया रे। मामा, मन्ने माफ कर दे, मेरे से बहुत बड़ी गलती होगी। बेटा, गलती तेरी कोन्या, मेरी है। अरे उड़े तो मेरा जीना हराम कर रखा था तेरे काके ताऊआं ने। आड़े ठिकाना था तन्ने वो भी खो दिया मेरा। आड़े रहण जोगी कोना छोड़ी तन्ने मैं। ये किसी बात करे है बेटी? मरण मारण आली बात क्यों करे सै? बालक से होगी गलती, शुक्र सै यो घरां आ गया, ना तो बेरा ना बालक के उल्टी सीधी सोच जा। बेबे, कोई बात ना, जो हो गया सो हो गया। अरे हवा सिंह, इब भी भाई बहुत टेम पड़्या है, इब भी जो सुधर जाएगा ना, तो तेरी माँ का भी जीण का राह हो जाएगा। अरे इसने इतने दुख झेल झेल के तू पाल्या सै, उड़े तो दुख था ए थारे गाम, अड़े भी तन्ने नाक डबो दी रे तेरी माँ की। सुधर जा तो बेटा देख ले, या ही जिंदगी हो रे सुधरण की अर बिगड़न की। तेरा हाथ में सै, तेरी जिंदगी ने बनावेगा अक बर्बाद करेगा। भाई, आज तो इसने थारा चोरी करी है, कल ने किसी और का करेगा, मैं क्यूकर भुगतूंगी इसने? माँ, मेरी पहली और या आखिरी गलती सै, मन्ने माफ कर दियो बस। इब आगे से जो तम कहोगे ना, वो ही करूँगा मैं। कोई बात ना बेबे, पैसे तो आणी जाणी चीज सै, औलाद सही रहणी चाहिए। पैसे तो कमा लेगी औलाद भी। माफ कर दे इसने। कोई ना बुआ। कर रख्या है भाई माफ।